हमन के कर जीवन के को ना हम पास भाई ना कुल होला बाबू के मिले के चाहिए ना छिरा खाली मोहन हाथ मिलाई जाने होटल के नाम में ऊपर मिलता। नमस्कार भाई लोग, अभी हम बानी दामोदरपुर बांध पे। तो चलिए भैया हम रवा के लेके चलते नहीं जहाँ ही बांस जाता वही जगह पल पल के रिपोर्ट रवा के दे बना रहे हमारा वीडियो के साथ। तो देखिए भैया बांस और चमकी वितरण के कार्य यही जगह पे होता है, तो हम जाने के प्रयास करब कि केकरा काका और कैसे कैसे मिलत है। कोई को बस मिलल है तीन गो सुना तन जके मिलत तीन एगो नहीं एक ना दे। तो देखिए भैया जैसे कि पूछला से पता चला था कि बांस में मुंह देखावल होता है, केहू के तीन गो मिलता है, केहू के एको नहीं मिलत, छोटे छोटे लड़के के मिलता, परिवार के पूरा लड़कन के मिल जाता है, केहू के बड़ बड़ आदमी के नहीं मिलता, केहू के सवाल नहीं खाता। ऐसा ना हो, ये ऐसा ना होके के चाहिए भैया, तो गलती बात बा। जे लिस्ट बनवले बा जे भी कइले बा मुंह देखावल कइले बा का भइला हमन के कर जीवन के एको ना हमन के पांच भाई में कुल होला बाबू के मिले के चाहिए ना छिरा खाली मोहन हाथी के लइकन के जने वोटर में नाम में 20 ऊपर मिलता। अगर वोट मारता त के गांव में के के लिखोइला से बना ऐसा तो बात तो हमन के मुकेश है ना लिखले बा। हां हमन के वार्ड हटे 4 नंबर वार्ड बस तिरपा तो हमन के पांच भाई में एको भाई के मतलब नाम लिखे पांच भाई अलग अलग बाबू के मिले के चाहिए ना भाई के मिले के चाहिए एगो नाम के मिले के चाहिए ना भाई छिरा के ढाला पर भेज के मार गलती होगा ही चार गो आदमी ले जाता हम से चार गो पांच गो दो दस उठाता एकदम मुंह से कॉल करता है ना मुना लिखलवा तो गना तो हमनी के बाटे वाला ना हमें ना ना मुना लिखलवा तो भाई लोग हमारा वीडियो के माध्यम से रवा सब देख सकते नहीं कि वही जगह का सिस्टम बा, तो हम इस सिस्टम के विरोध करते नहीं भैया, ऐसा ना होके के चाहिए भैया। सिस्टम ही जाके बड़ा करप्ट बा, का कइल जाओ। कुछ लोग मदद खातिर आगे भी आवत है, तो ये जाके वैसने आदमी बाड़े की जरूरतमंद इंसान तक पहुंचे नहीं खन देते। अगर ये सिस्टम रही तो आज दशा ना भई रही, ऐसे कि असहारा सभी लोग भइल बा। नीचे से पानी अपन रौद्र रूप दिखा देले बा, घर छीन लेलस, ऊपर से बारिश भी वैसे ही होता। तो जरूरत के चीज रहला भैया सब तक पहुंचे के चाहिए, बांस और तिरपाल।